पावरा ती पग ई ओळगो राखजो, भार ने खमीजे लंसे ढील। ढील। हवळे रेवत राजा हाकजो, मारो सोसई जाए शरीर। शरीर। दामावंती राणी रा दीकरा, मारी हगी नणद रा वीर। वीर ओ वीर। गजराय मारू देखी रे, कुण बोले? अरे। हाँ, घोड़ो नीसो उतारियो है। हाँ। खड़ रे दे खाडो खोसे ने वो। वो है। कोणे बोलवा वाळो? हाँ। के राणी धके आवे ने ऊभा रही है। हाँ। ने राजा रो खाड़ा वाळो हाथ थर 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 धूजवा लागो। लागो है, 100 डिग्री रो ताव चढ़े जियां। अरे राणी, घोड़ो आकाश रे वके हाँ। उड़े रियो, हवा उड़े जियो। हाँ। और थे किकर आयो? हो। के खामदा, मूं आपरो हथवारो नहीं छोड़ूं। अरे। तो जठे ही वो जगदीश्वर महादेव री पूजा कीधी थी। अरे। वण ठिकाणे राणी बेराई आई। अहे। के जगदीश्वर महादेव री पूजा करो। हाँ। 12 वर्ष पूरा वेई, वे। जरे आपने लेन जाऊं। वे। तो राणी वठे महादेव जी री पूजा करी। अरे। खाई पी लहर करे है। कंवर गजरा मारू वठा ती रवाने हुआ है। वे। एक राजा रूप सिंह रो शहर आयो है। वे। वणे बगीचा में आवे। अरे। और राजा विश्राम लीधो है। घोड़ा माथा ती नीसा उतरे। वे। जाजम पर विसाई। विसाई। और घोड़ा रो पलाण उतारे। अरे। जाजम रे माथे विराजमान हुआ है। हुआ है। दन ऊगो है। हैं। और मालण वठे फूलड़ा लेवा आई है। आई है। बगीचा रे में फरती फरती आई के एक घोड़ो ऊभो है। वे। और राजा विराजमान वोड़ा है। मालण आवे, राजा रो रूप देखे। हैं? आओ के भाई, ही कटा रे राजा। अरे। अर तो मालण का तो पूछे। हैं? और कड़ी देव संभा। चौकी हांभळे के हुणाओ। मालण भाळे ने मुड़ रे बोली, अरे ठाकरा, पण हांभळो बेनण ने वाली वात ए। अरे गाम रा कईजो रे राजवी ओ ठाकरा, अणा कावणा कईजे रे थारो नाम ए। अणा गुलाब रा फूलां रा गजरो रे गूंथियो रे बाया। हवे बांधियो गजरा मारू रे हाथो ए। पड़े रे फुलाड़ा ने रे जाई वासना सती और ये। हवे रे ये मारा साधुड़ा वालो ही नाम हो ए। शंकर भगवान की जय हो। अरे तो बाई भाळे मुड़े बोली, हांभळो ठाकरों बात। बात। के आ गढ़ों रा कईजो राजवी न काऊं कीजे थारो नाम। नाम। तो आगे जो खानदानी राजपूत वेतो। अरे। देवटे जातो। वे। वणो नाम और गाम नी तो बतावतो। वे। सेलो देवटो पूरो वेतो। अरे। घरे आवता री वेळी नाम बतावतो। अरे। के भाई गाम तो अळगो है मारो। हैं? पण मारो नाम दुनिया ठाकर ठाकर करे। के? गुलाब रा फूलों रो गजरो परो गूंथियो, बांधियो गजरा मारू रे हाथ। हाथ। के ठाकरों, कतरे कामे आया हो? हो। के बाई, मूं 12 वरों रे देवटे आयो। आयो। तो के सा मारा गाम में परा रो। हाँ। तो मूं ही आपरे धर्म री बहन हूँ। हाँ। जो करे आप मारे घरे आवजो। वे। करे अंजल पाणी मारे घरे राबड़ी उकळे। वे। तो पीजो आप। हाँ। तू बाई राजा गजरा मारू बाई रे माथे हाथ फेरियो। वाह। जा बाई के मारे तू धर्म री बहन। बहन है। ओ कंवर गजरा मारू वठा ती घोड़ा रे माथे सवार वे। अरे। और राजा रूप सिंह रा दरबार में आयो। आयो है। कड़ोकड़ कसड़ी विराजमान हुओड़ी है। अरे। घोड़ा रे माथा ती नीसो उतरी। अरे। और जाई कसड़ी रे में विराजमान। वो है खड़े घम। राजा रूप सिंह के ठाकरां, के गाम घर है? वाह। और कहूं आपरो नाम है? अरे। के भाई, आ घर तो आगा ही। हाँ। दुनिया ठाकर ठाकर करे। 12 वर देवटे आई हूं। हो। जो 12 वर पूरा करना है। जठे अंजळ लखियोड़ो है। हाँ। उठे परा रूं। वाह। तो राजा रूप सिंह देखियो के आदमी हावळ है। वाह। ऑपरेटर राखो परा। वाह। देखो महीनो, 2 महीना, 4 महीना राखो। वाह। आज जो काम दीदो तो वळे आगे देखो। वाह, नहीं तो छुट्टी देन घेर जाओ। को ठाकरां, पगार बीजो का लियो? वाह। के कोई पगार आपरे मर्जी वे जो दीजो। वाह। पछे काम काज? अरे। के काम काज जो या आपरा कणी आदमी थी नी बणियो आवे, वो काम मने भळावजो। भळावजो। तो गजरा मारू ने कमरो होपियो है। हाँ। वणी कमरा रे में आपरो सर सामान मेलियो है। हाँ। घोड़ो बांधे। हाँ। और वठे काम काज करे मस्ती थी रे। रे, रोज रा रसगुल्ला कटे भाई। ई वेता वेता घणा दन हुआ। हाँ। एक संपावती नगरी करीन गांव में। वाह। वणी नगरी रे में एक फूलवंती बाई है। वाह। वा कंवर गजरा मारू रा नाम री कोरी काकर ने कापड़ो पूजे। पूजे है, माला विण नाम री फेरे भाई। तो वे हरदार वठा ती कंकु पत्री लखे। हाँ। और होना रूपा रो नाळेर दे। हाँ। और ब्राह्मण देवता ने देवा मेली आई। हाँ। जाओ के भाई मांडवगढ़ जाए। हाँ। और कंवर गजरा मारू। हाँ। राणी दामावंती रो दीकरो है। हाँ। मांडवगढ़ रो राजा है। अरे। वणे नो लगन झेलाड़ीन वेगा आवजो। अब वो ब्राह्मण देवता। वे। हमें कहूं तो रवाने वे। वे। और कई मांडवगढ़ परो आवे तो कड़ी देव संभा। चोखी हांभळे के हुणो। खड़िया खड़िया रे महाराज, हालियो महाराजा। अणा खड़िया मांडवगढ़ री वाटो। डगले डगले रे जाणो रे हाली आई महाराजा। अणे आया रा गजरा मारू रे घेरो। कुण रे जगदीश महादेव रा रे गावता रे जगे मां। अणा प्राकटी देर लीने वाला पापो। शंकर भगवान की जय हो। आज तो जोशी जी महाराज। अरे। हेड पड़ा करता करता ही। हाँ। मांडवगढ़ आई। आए है। राणी दामावती रा मेलात में जाई। हाँ। हाथ जोड़ी मुजरो करीने ऊभा रिया है। और राणी साहब, अरे। मूं संपावती नगरी ते आई हूँ। हो। आपरे कंवर जो गजरा मारू है, हाँ। वणोरो लगन लेन आई हूँ। आयो हो। राणी दामावंती कियो, भाया मारो कंवर देवटे गियोड़ो है। अरे। 12 वर्ष वे जी घरे आवी। अबे। और 12 वर्ष वे जी लगन लेन वेगा आवजो। वणे ब्राह्मण देवता ने रसोई पाणी दे, वे। हीक पाटी दे, वे। और रवाने कीधा है। हे। वो ब्राह्मण देवता घणे थोड़े दाड़े अरे। फरतो फरतो, हाँ। जठे ई वो कंवर गजरा मारू रियोड़ो नौकरी करे, वे। वठे राजा रूप सिंह रा दरबार में आयो। आयो है। आवे वठे रात भर मेहमान हुओ है। वे। ब्राह्मण विचार कीधो रे 12 वर्ष कदी वई। वे। और कदी गजरा मारू आवे। आवे। कदी बाई ने लगन करे। अरे। ओ राजा रूप सिंह यानी लगन परो झेलाड़ा। वे। जो परणवा परा आवे तो अच्छी बात। वे है। तो ब्राह्मण के ठाकरों। अरे। जे हिम्मत राखता हो, वे। तो एक फुलवंती कंवरी है जो परी परणावो। वे। बोलो महाराज, केड़ी हिम्मत? अरे। के वा गजरा मारू रा नाम री माळा फेरे। हे। थोरो नाम तो गजरा मारू। हे। गाम दामा मोड़वगढ़। हे। और माँ दमावंती। अरे। ये तीन बात याद राखणी। वे। परणवा आवो जरे। वे। तो रंगो संगो ती लगन करीन घरे परा आवो। के भाई याद राखो कोई नी। अरे। ये बात में गजरा मारू हाबळे। हाँ। हवार पड़ी होय। हाँ। बे सिपाही हाथे लीधा है। हाँ। और राजा रूप सिंह। अरे। जोशी जी महाराज। हाँ। वटा ती जान बनाई है। वे। गजरा मारू। हाँ। वणा ने कियो ठाकर के थू वटे ध्यान राखे घरे। अरे। ठीक है सागे ध्यान राखो, आप पधारो। हाँ। ए वटा ती रवाने हुआ है। हुआ है। जान वणावे। है। चंपावती नगरी बगीचा रे में आवे डेरा दीधा है। दीधा है, केसरियो हजारी कलर रो फूल खाता। अणन जावा दे। हैं? और कंवर गजरा मारू आपरा घोड़ा रे माथे चढ़ी। हैं? और वही पण चंपावती नगरी आई होय। आयो है। वो एक वाणिया रा धर्मशाला रे में घोड़ो परो बोदे। हैं? आपरा कपड़ा उतारे। हैं? फकीर रा कपड़ा पेरी। हैं? और वटे आगो पासो फरे। है। और कीकर ठाकर परणे। अरे। और कीकर लगन करे। अरे। आपी देखो। वे। हमें वटा ती नाई मेली होय। वे। जा भाई, अटे जाए और राजा ने खबर दियो। वे। कि गजरा मारू री जान आई है। आई है। आज समेळा री तैयारी करो। करो। तो वणे राजा रूप सिंह री जान तो और नकली गजरा मारू बणिया। है, डुप्लीकेट बणिया भाई। वटे में नाई जाइन कियो है दरबार में। हाँ। तो हरदार हेंगे भेळा वे। हाँ। के भाई माने ओळखाण नी है। वे। गजरा मारू ने मैं ओळखता नी। ओए। मारे बाईसा ने पूछवा दे। अरे। जाई बाईसा ने पूछी। वे। बाईसा कियो गजरा मारू परणवा आयो है। वे। तो पहली मारे कने मेलो। वे। क्यों मूं वणे ने ओळखूं, थे ओळखो नी। हाँ। हात दूवा बांधूं पड़दा। अरे। जे वे हात पड़दा गजरा मारू रे अलावे दुनिया में कोई खोलवा वाळो नी है। कोन? जे परा खोलिया, वे। तो गजरा मारू। है। नहीं खोलिया तो वो गजरा मारू नहीं है। कोन? डुप्लीकेट है। अबे राजा रूप सिंह ने कियो के साहब पड़दा खोलना है। वे। आप मेलात पे पधारो। अरे। पछे हमेळ आवे। वे। राजा रूप सिंह विचार कीधो रे भाई, कोई आदमी लावो। वे। बे सिपाही फरता फरता आया के वो फकीर वो गजरा मारू फरे आगो। हाँ। कुण है भाई? के सा फकीर हूँ। अरे। तो के मोरे राजा गजरा मारू री जान आई है। हाँ। जो एक राणी हात पड़दा बोदे। हाँ। कोई खोलवा वाळो आदमी नी है, तू जाणे भाई? वे, तू मंत्र टोटका जाण देवता हाल भाई। हाँ, के सब जाणूं हूँ। अरे। तो के हालो। हाँ। 700 रुपया ने थोरे राजा रूप बणाओ, गजरा मारू रा कपड़ा लेने आवो। वे। तो कपड़ा ने 700 रुपया लावे, फकीर ने दीधा है। हाँ। जाओ के भाई पड़दा खोले ने मूं थोरे पाड़े आवो। वे। कपड़ा पेरे। वे। और मोगरा रा झाड़ ऊभा, वणा रा फूल ले काना रे में, पोती और सापा रे में घालिया है। घालिया है, कली केतकी केवड़ा फूल। और घोड़ा रे माथे चढ़े। हैं? वटा ती गिणागर घोड़ो है। हैं? आकाश रे वके हाले। हाले है, हेलीकॉप्टर हाले जी हाँ। राणी फूलवंती रा मेलात में आयो। आयो। राणी गज भरियो घूंघटो काढ़ियो है। काढ़ियो। अब कहूं तो राणी दूवा बोदे। हाँ। और काई कंवर, हाँ, गजरा मारू खोले। खोले। केड़ी देव संभा। सो क्यों हांभळे, के हुणाओ, वात सगा राम जी वा। धवलो पड़दो रे राजा, खोलाजो रे राजा, ओढ़ाड़ूं सेज पलंग। ओ धवला वगड़ा में राणी, ढोर सरे वो राणी, धवलो है वना में कपास। पड़दो रे राजा, खोलजो रे राजा, पोढ़ाड़ूं सेज पलंग। ए काला वगड़ा में राणी, कागला ए राणी, कालो ई वासण ना। कालो गोरादे थोरो सोटालो ए राणी, सोवंतो बारोई माह। शंकर भगवान की जय हो। तो राणी दुआ बांधे। हाँ। के धोळो पड़दो राजा खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। पलंग। के राणी आर की धोळा अरे। वगड़ा में राणी ढोर सरे। हाँ। आ धोळो वणोकड़ी रो कपास। कपास। आ धोळी परुस माथे पागड़ी, सोवंती बारो ही मास। मास। राणी के भले कियो न भले कावियो, लागो गोरादे रे अंग। अंग। पसे क्यूं काळो पड़दो राजा खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। पलंग। आ काळा वगड़ा में राणी कागलो और काळो ही वासंग नाग। नाग। काळो गोरादे थोरो सोटलो, सोवंतो ही बारो मास। मास। पछे क्यूं पीळो पड़दो राजा खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। पलंग। राणी पीळो होनो ने होळमो, पीळो हळदी रो रंग। रंग। पीळो गोरादे थोरो पोमसो, सोवंतो ही बारो मास। मास। आ राजा लीलो पड़दो खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। हाँ। और राणी लीला वगड़ा में हूँ बटा, हरियो वगड़ा में घास। घास। लीलो गोरादे थोरो कोंसो, सोवंतो ही बारो मास। मास। भले कियो ने भले कावियो, लागो गोरादे रे अंग। अंग। रातो पड़दो राजा खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। पलंग। रातो मेवला रो राणी मामलियो, रातो मेहंदी रो रंग। रंग। रातो गोरादे थोरो सुड़लो, सोवंतो ही बारो मास। मास। पसे क्यूं राजा फरतो पड़दो खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। पलंग। ओ राणी, आ फरता अरट ने अरटिया, फरतो कुंभारिया रो साक। साक। ओ फरतो गोरादे थोरो गागरो, सोवंतो ही बारो मास। मास। भले कियो ने भले कावियो, लागो गोरादे रे अंग। अंग। पसे क्यूं काबरो पड़दो राजा खोलजो, पोढ़ाड़ूं सेज पलंग। हाँ। ए काबरा घेटा ने राणी बकरिया, काबरी गागरिया माथे भोंत। भोंत। भले कियो ने भले कावियो, लागो गोरादे अंग। हात पड़दा पूरा हुआ है। हाँ। जाओ ठाकरों की, हमें आपने हमेला आवे। अबे। तो गजरा मारू। अरे। बटे आवतो ही। हाँ। वे कपड़ा वणोरा दे। वे। 700 रुपया जेब में नोखे। वे। और पाछो धर्मशाला में जाई फकीर रो कपड़ा पेरी ने आगो पाछो फरे। अरे हे। एमे हमेला हुआ है। अरे। राजा रूप सिंह ने वदावे। हाँ। और आला लीला बांसवाड़ी तोरण खोई। वे। और तोरण रे मांयती सवरिया में आवीन बैठा है। वे। तो राणी री शर्त पड़ी मांय बैठो बैठो री। अरे। के ठाकर जे आया हता पड़दा खोलवा, हाँ। वे ही दूजा ने दूजा लागे। लागे है। पण यूं करो, एक दूवो बोदो सवरी रे मेलो। अरे। जो गजरा मारू वे ही, वे। तो परो खोली। वे। तो सीठी रे माथे दूवो लखे मेली हो। वे। के 10-20 काटे ना आवो, सैकड़ा करो साफ। साफ। 32 मंजन कीजिए तो हो म्हारा भरतार। वे। हमें ठाकरों ने लावीन चिट्ठी दे दी। तो ठाकर पढ़ियोड़ा कोन। कोन, हाँ, अंगूठा छाप भाई। अबे वा चिट्ठी वण सपाइयों ने दीदी, जाओ भाई, वणे फकीर कने जाओ। और दूवो लिखावीन लेन आओ। लेन आओ। हागे ठकोणी गया के फकीर वटे ही फरे। अरे। के सा मोरे सवरी मांयलो दूवो एक जरूर लिखियो है। हाँ। ओ जरूर मतलब खोलणो है। वाह। तो देखे। अरे। और कंवर गजरा मारू वो दूवो लिखियो है। अरे। के भाई ओ दूवो एड़ो है। हाँ। के 10-20 काटवारो के। हाँ। जे हाथों पगों री आंगळी रा 10-20 है। वे। 10 हाथों री, 10 पगों री। वे, अणों नकरिया काटेन बतावजो। वे। सेकड़ो साफ करवा रो के माथा में हाथ फेरजो। वे। माथा में सेकड़ो बाल है। वे, बाबूजी रह गया। और मूंडा में हाथ घालजो। अरे। 32 मंजन करवा रो के 32 दोत है। हाँ। ओ दूवो लिखावेन लेन आया, अतरे टेम हुओ। वाह। बाई ने वहम पड़ियो। अरे। आपरा माताजी पिताजी ने ना दीदो के दासी परणावेन मेलो, बाकी म्हूं राजा हाथे लगन नी करूं। वे, आ तो डुप्लीकेट है भाई। काई के दूवा खोलिया वो ही राजा, बीजो नो ही बीजो है। है। तो आपरा माताजी पिताजी हाँ। जाए हाँ। और बाई ने कोई तो ओळबा दिए। अरे। अर ने केड़ी देव संभा। चक्की हमले है। माताजी भाळे ने मुड़े रे बोलिया रे दीकरा। पण हांभळो मायड़ ने वाली बात ए। ने क्यों रे किती जरणी रे बांझणी उमर मां। अणा क्यों रे आई मायड़ रे पेटो ए। क्यों ने मुई रे कंवरी ओ पाळणे उमर मां। अणा त्रुटनी पाळणिया वाली डोरो ए। पड़े रे फुलाड़ा ने रे जाई वासना सतियों री। अण रे अमर साधुड़ा वालो ही नाम ए। शंकर भगवान की जय हो। माताजी भाळे मुड़े बोलिया, हांभळे दीकरा बात। बात। ने की रेगी जरणी बांझणी, की आई जरणी रे पेट। पेट। त्रुटी नी पालणिया री डोर, क्यों ने मुई कंवरी पालणे। पालणे है। ए बेटा, थू के वोई बीजो, वोई बीजो। हाँ। कदे वोई सुओ, वे। तो वेर थू अगन कुआरी रही। रे। के माताजी पिताजी आप चिंता मत करो। वे। मूं राजा रे हाथे जाऊं। वे। बाकी लगन नहीं करूं। अरे। इकरारनामो लिखीन लियो। हाँ। के मारो एक थंबियो मेलात बगीचा रे में वेणो चाहिए। चाहिए। और वटे 12 वर्ष शिवजी री माला फेरवो। वे। 12 वर्ष में गजरामारू परो मळियो। वे। तो लगन वणे हाथे करूं। अरे। आ नहींतर 13वें वर्षे मारी इच्छा वे जी करूं। वे। एड़ो इकरारनामो लिखीन लियो। आहा। तो इकरारनामो लिखीन लीधो है। वे। पसे बाई रथ गाड़ी रे में बैठा ही। हे। आ जान वटा ती रवाने हुई है। अरे। गजरामारू गाऊ बे गाऊ आगे जाए। हे। और पाछो में राजा रूप सिंह री जान रे हामो आवे। आवे है। कोई तो रथ गाड़ी रे घोड़ी आवे। अरे। कोई वण घोड़ा ने मस्करी परो मोड़े। हे। अर ने एड़ी देव संभा। हमले है। घोड़ो रे मस्करिये राजा रे माड़ियो आई उमर में। अणा जोण ने पाड़े ओ मातली पागो ए। रथ री जाजमड़ी अलगी रे ले जियो सोकरिया। अण आया ई मांडवा गढ़ रा राजो ए। सिंह धर्मे ने वालो रे बांध वो बेनड़िया। अण मारू ए मारोड़ो भरतारो। सुण रे जगदीश महादेव रा रे गावतायो मरमा। अणा प्राकटी देरली ने वाळई पापो। शंकर भगवान की जय हो। तो घोड़ो मसकरिये राजा मांडियो, जाणे न पाड़ी मातली पाग। पाग। और उण फूलों री सुगंधी। अरे। रथ गाड़ी रे मांय गी। और बाई, वे। छोकरियां के जाजम अलगी लियो। वे। के घोड़ा रे माथे सड़ियो कंवर देखी। ए बायां मारू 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 मैं करूं, मारू जीव जड़ी। जड़ी। अरे लिखूं तो कोरे सुड़ले तो बासूं घड़ी घड़ी। घड़ियो घड़ी, एक पल को बिसरो ने। ओ राजा रूप सिंह धर्मे रो बोध वो मारू मारो भरतार। वो गजरा मारू ओ है। आज जान वटा दी रवाने हुई है। हुई है। बगीचो आयो है। और बगीचा रे में रथ गाड़ी छोड़ी है। रथ गाड़ी छोड़ी। अरे। उठे एक थंबियो मेलात बणायो है। बणायो है। पण मेलात रे में बाई खाए पिए लहर करे। और वण बाई रे पाड़े एक दासी रे। अरे। आ दूजो कोई आवे जाए। कोई। यूं वेता वेता घणा दन हुआ है। बाई मन में विचार कीधो। अरे। के गजरा मारू कटे देखा है नी। पण कोई न कोई स्कीम करो। वे। तो गजरा मारू आपां ने मळी, बाकी मळे। कोनी। आ तो एक चिट्ठी लखे। अरे। और राजा रूप सिंह ने दीदी है। के राजा साहब। अरे। अने मारे मेलात रे नीचे एक सरोवर खोदावो। खोदावो। और वो पाणी रो भरियो रे। अरे। राणी विचार कीधो, कदी कण भूले पोतरी घोड़ो पावा अठे आवी। आवे। तो राजा रूप सिंह ही। अरे। अब कहूं तो कागद लखी। और कहूं ओडो ने परा बोलावे। अरे। और तो केड़ी देव संभा। चौक हमले के हुणाओ। कोरा रे कागदा, ओरा रे लावजो रे बेलिया। पण लखो परी कागलिया माथे ओळो। ये भाई, ये। कागला लाके रे ओडो ने रे मेलजो रे बेलिया। अन रे सरवर खोदावा उबेताळो। गुण रे जगदीश महादेव रा रे गावता रे जगे मां। अणा प्राकट देरली ने वाळई पापो। आर तो कोरा कागद रा मंगावजो, लखो कागलिये ओळ। आ ओडो ने परा बोलावजो। अरे। आव सरोवर खोदावो उबेताळ। ताळ। तो राणी विचार कीधो, कदी कदी भूले पोतरी घोड़ो पावा आवी। आवे। तो जरूर अपरो मिलणो परो। वे। तो वो सरोवर पाणी रो भरियोड़ो रे। अरे। एक समय गजरा मारू। हाँ। अर वटे घोड़ो खिलावतो आयो है। अहे। आज सरोवर री पाळ माथे आवे। अरे। अर घोड़ा री लगाम खोले, घोड़ा ने पाणो माड़ियो है। है। अर राणी री शरत पड़ी है। अरे। तो राणी डावा हाथ री अंगूठी ले, हाँ, और मेलाती निसेना किए। है। गजरा मारू री शरत पड़ी के मेलात में कोई न कोई है। है। आ घोड़ा रे माथे सवार वे। अरे। गिणागर घोड़ो आकाश रे वके आले। आले। मेलात रे में गियो है। अहे। ओ राजा धोम पड़े धरती तपे तावड़ियो पापी पड़े। अहे। घूंघट री सोया करूं घड़ी एक घोड़ो ढाब। ढाब, ढाब। थू सावळ मूं दाळ एक भाणे प्र परुसी। अहे। थू संपो मूं केळ एक थाणे प्र रोप। रोप गया है। जाओ ठाकरा, होज रा हीको मेलू। अरे। हीका में बे मेलात में आवजो। आवजो। ओ कंवर गजरा मारू दन आथमे इधर मेलात रे नीचे आवे। हैं? हीको मेले, हैं? हीका में बे मेलात में जाए। जाए। और आखी रात हार पार रे होकते रमे। ए, रंगा चंगा दी रमे। यूं वेता वेता घणा दन बुआ है। हैं? और राजा रूप सिंह राजपाट करे, कोई बात री खबर नी। हैं? तो राजा रूप सिंह रे एक मासी वटे रे। अरे। वणन एड़ो कोई हपनो आयो रात रा। आयो। वणे हपना री बात कोई राजा रूप सिंह ने हवार रा के तो केड़ी देव संभा। जो क्यों हम लगे हुणाओ। आज रे हपना रे एड़ा मने आविया भाणजा। अण मेल में दीठो है सरदारो। काळे रे घोड़े ने काळे रे लोगड़े हो राजा। हाँ, जाता रे देखी फुलवंती नारो। ढोलक मास्टर। अमर हो जाओ। अरे हपना पड़ जो रे ऊ करे लाकड़े उमर मा। घणा कोने हपना ने वाली बात। हला रे खंड ने ओ यारे आविया हो राजा। घणा ढोलियो फिरवे ने परो ढाळो। शंकर भगवान की जय हो। आज हपना भाणेज माने एड़ा आवियो। आविया। अणो मेलो में दीठो सरदार। सरदार। काळे घोड़े ने काळे लुगड़े जातो देखी फुलवंती नार। नार। राजा रूप सिंह के मासी। हपनो थोरो आळ जंजाळ, हपना पड़ जो हुके लाकड़े। लाकड़े। ढोलियो फेरवे नी ढाळ, ठाला खंडे ने वो यहाँ आयो। आयो है। हपना री बात कदी हासी वेती। कोन? एड़ा हपना तो के आवतो। जाए। गजरा मारू विचार कीधो के हिका रे मैं बेन आपे जाऊं, कदे न कदे जो हिका री डोरी प्रीत टूटी। टूटी है। तो जरूर अपोरे वगाड़ो वी। वे जाणे फुटबॉल फूटो। तो कंवर गजरा मारू वा मालण बेन कीधोड़ी। है? वणना घरती। अरे। जमीन रे में सुरंग खुदाई होय। है? तो एक थंबियो मेलात में थंबिया रे माय वे और मेलात में लेगो। है। माथे एड़ो ढाक बनायो। है। कोई ठा नी पड़े के सुरंग खोदियोड़ो है। है, अंडरग्राउंड दीदो। अर तो बस वणी सुरंग में बेन आवे न जाए। है। एक समय गजरा मारू मेलात में है। राजा रूप सिंह रात रे समय विचार कीधो। कीधो। हसणी हपना न बीजन आवे। अरे। हालो देखोणी आज पत्तो करे न आवां। है। बात हसी है के झूठी? वे। अर तो गजरा मारू, हैं? निरणी मोड़े परी, हैं? मेलात रे, हैं? और माथे सन्ना मोड़िया है। गड़ी घम, गड़ी घम। गजरा मारू मेलात में, हैं? राणी री सरत पड़ी, खड़खड़ाट कानो वाजे गयो। हैं? अरे ठाकरां के राजा रूप सिंह आवे रियो। हैं? तो मैं गजरा मारू ने सुरंग रे मांय थंबियां रे में उतरिया है। हैं? जड़ी उतावळे में माथली पाग मोसा रे माथे री परी। हैं? सुरंग रे मांय जाइन ऊभा। हैं? के राजा रूप सिंह मेलात में गया न पाग देखी। हैं? और राजा री आंखां फरणी माड़ी। बरी है। राणी के कांई? हैं? सासू बोले, सतवंती तू कतरा पुरुष री नार? नार। के राजा साहब, मूं चार पुरुष री नार। अरे। चार पुरुष कौन? हैं? के ढोलिया रा पाया। ये चार मारा पुरुष है। अरे। ये मारी चौकीदी है। हैं? के राणी साहब, पाग किणी है? अरे। के पाग पति देव आपरी है। हैं? आ परणवा आया वण दाड़े लीधी थी। अरे। राजा रूप सिंह मन रा भोळा, वणने अतरी यादगिरी रहती नी। ओए। के जरूर लीधी भाई। अरे। अरे के राणी ठीक है, पण बोधवा रो वळाको के मोरे ठाकर राखियोड़ो वणो है। हैं। तो वा पाग फेदे, हैं? और दीदी राणी के मैं बोधूं सा। अरे। लो के बोधे ने बतावो। वाह। तो आप चार गातरोड़ा नीसा जाओ। अरे। क्योंकि पति देखता औरत पाग को बोधे नी। पाग नी बोधे। हाँ, ने बोधे कर आदमी चूंदड़ी ओढ़नी पड़े भाई। अब ठाकर चार गातरोड़ा नीसा गया है। हैं? वो अपनी गुप्पा थंबियां रे में ऊभो तैयार। हैं? हाथ आगो कीधो। अरे। पाग बोधे ने दीदी परी। हैं? लियो ठाकरां के आवो। वे, हमें देखो। ठाकरां ने तो ठा ई नी के थंबियां रे में सुरंग के अंदर में आदमी। रामलीला कांई है? और राजा रूप सिंह ने विश्वास आयो के ठीक है। अरे। यूं करता करता वेर कोई दन हुआ। हाँ। गांव रे में मनख हेरी लोकां लाज बात करणी माड़ी है। माड़ी है, होटलों माथे। तो राजा रूप सिंह गांव भेळो कीधो है। अरे। के भाया गांव वाळा, हाँ। मैं तो दग घर में घालियो। हाँ। बाकी थे इणी आदमी ने या तो खत्म करो। करो। या कोई न कोई उपाय करो। करो। गांव वाळा के महाराज देखो आदमी तो एड़ो है। हाँ। कठी काम दिए। अरे। आज तो गांव वाळा कोई तो के, हाँ। अन कोई राजा रूप सिंह हांभळे केड़ी देव संभा। चौके हांभळे के हुणो। मोड़ाई वे लड़िए तो तोरे मेलियो रे ठाकरां। अणा कोनी रे सांपलिया वाळा दोष ये। सोपने घावे रे मती रे घालजो रे ठाकरां। अणा गोड़ती वाड़ो रे नगर वेलो ये। गुण रे जगदीश महादेव रा रे गावता रे जगे मां। अणा पाकटी देरली ने हवालाई पापो ये। शंकर भगवान की जय हो। ओ ठाकरां नी अणे सोपा रा दोष, मोड़ाई वेलड़ी तोतो परो मेलियो। मेलियो। गोड़ो ती वाड़ो नागर वेल, अणे सोपा ने घा मती घालजो। घालजो। अणे राणी ना परनो परा, जो सब दुख परो मटे। अरे। तुम्हें परनो तो क्या हाथ है? ई वेता वेता राजा रूप सिंह ने कोई बात ये नी भी है। एक समय अरे। गांव रे में राक्षस आवे। वे। 12 साल ती एक दन आवे। वे। एक मनख मारीन जाए। अरे। तो राजा रूप सिंह ने याद आई कि आज राक्षस रो वारो है। है। अने गजरा मारू ने मेला परो पोरे। अरे। जो राक्षस ने खत्म परो। अरे। के भाई ठाकर, के काई सा? अरे। आज थारे राक्षस रो वारो है। है। हाँ के सा, जाऊं। वे। तो खांडो ले। वे। दरवाजा में जाइन ऊभो है। अरे। मनकों ने पूछियो भाई, राक्षस आवे, हैं? जरो पोळ बंद करे के खुली राखे? अरे। कि साहब खुली राखे। अरे। गजरा मारू बंद करे, वे? एक बारी खुली राखी है। हैं? राक्षस आधी रात रा समय आयो है। हैं? बारी रे में माथो घालियो। वे? पेलो तैयार हुओ। हैं? खाड़ो लेवाए के ना जो राक्षस रो माथो मायने डील बारे। अरे। माथो लावे। हैं? राजा रूप सिंह ने दीदो के सा ओ राक्षस है। राजा रूप सिंह जी देखियो रे के हमें नवो खेड़ो बसावणो पड़ी। पड़े। काई के वठा थी जावा रो ठा नी है। हैं? के ठाकर थारो पगार ले। अरे। और भाई घरे जा। हैं? कि सा घरे तो घणो ही जाऊं। हैं? पगार दियो। अरे। राणी आ फूलवंती ने ठा पड़ी होय। हैं? वणे कागळ लखियो। हैं? के राजा लाख रो कपड़ो, लाख रो गहणो। अरे। मेलात में पहुंचतो करजो। करजो। आज मारे लगन करणो है। लाख रो कपड़ो, लाख रो घोड़ो, हैं? लाख रो गहणो मेलात में पहुंचतो कीधो। कीधो है। आदमी लदियोड़ा जाए भाई। आओ राजा गजरा मारू, हैं? मेलात में गयो है। हैं? राणी बातों कीदी है। अरे। राणी साहब के मैं, हमें अपणा डेरा उपड़वा वाळा है। हे, बेकड़ बोलवा रा भाई। के सा मूं अठे आपरे मोटे कीकर रह सकूं? अहब। तो फिर कपड़ा पेरो के मंगाईयोड़ा पड़िया है। अरे। लाख रो कपड़ो, लाख रो गहणो। अहब। कंवर गजरा मारू पेरे। अहब। मेलात रे में शंकर भगवान री जोत करे। अहब। और स्यार फेरा फरिया है। फरिया है, अबड़क झबड़क फटाफट। आ फेरा फरे, हैं? मालण ने घरे आई आई। हैं? मालण तू मारे धर्म री बहन है। बहन है। आज तने कई जाऊं। हैं? जे कदी कण काम पड़े। अरे। अर तो घर मारा मांडवगढ़ रे माय गजरा मारू मारो नाम। नाम। थारे कदी काम परो पड़े। वे। तो मने वटे सावळ मिले। वे। मूं थारा काम रे में आवूं। वे। आमें घोड़ा रे माथे सड़ियो लाई। अहे। के सोनका जाइयो। अरे। तो राजा रूप सिंह कही के सोरी करीन गया। गया है। तो काई तो कसेड़ी विराजमान हुओड़ी है। वे। और काई दरबार में आवे। वे। और ने कहूं राजा रूप सिंह ने केन जाई तो कड़ी देव संभा। मारू रे भाळे ने मुड़ रे बोलिया रे ठाकरा, अणा हांभळो गजरा मारू री वातो। राजा वो रूप सिंह मती करे और तो उमर मा। मूं तो लेन रे जाऊं फूलवंती नारो। मांडवगढ़ रो कहीजो रे राज वियो ठाकरा। अणा गजरा मारू है मारो ही नाम। हाथ रे पड़दा कणे परा खोलिया रे ठाकरा। अणा वे तो दनड़ा वो कर लो यादो। शंकर भगवान की जय हो। गजरा मारू घोड़ा रे माथे सड़ियो लाई। राणी आ घोड़ा रे लारे बैठोड़ा ही। सड़िये घोड़े दरबार में आई है। आई है। राजा रूप सिंह मती करो और तो मूं लेन जाऊं फूलवंती नार। नार। मांडवगढ़ रो कीजो राजवी न गजरा मारू मारो नाम। नाम। हाथ पड़दा कणी खोलिया वे दन कर लो याद। याद। 700 रुपया हाथ पड़दा खोलवा रा लियो, मारे नी सहीजे। अरे। सवरी मेलो दुओ खोलवा रो 1000 रुपयो ही लियो आपरे। तो आपरे जो पगार तो। अरे। वे पगार रा पिया, हाँ, सब वणी मालण ने घरे दीधा। वे। जाके बाई थू मारे धर्म री बहन है। बहन है। मूं अठे पिया कमावा नी आयो। है। मूं तो मारे दन पूरा करवा आयो तो। आयो तो। खा पी ने लहर कर। अरे। आ थारे अमर सोने री। वे। ने बेर काम पड़े। है। जदी मने याद करी। करजे। औ गजरा मारू आपरी बहन ने मळे हामळे। है। और वटा ती घोड़ो रवाने कीधो है। है। हेट पड़ा करता करता ही। हाँ। हागे जटे वणे जगदीश्वर महादेव री पूजा कीधी। अरे। वणे वड रे नीचे आवी ने ऊभा रिया है। तो एक राणी तो वटे बैठोड़ी था। वाह। और दूजी राणी वटे भेळा कीधा है। हैं। बेई बेना मळी हामळी है। हैं। गजरा मारू जाई। वाह। जगदीश्वर महादेव रे पगे लगाई। वाह। हाँ, दर्शन करे। वाह। अरे गोलड़ो करीन गाम पाड़े। हैं। राजा कियो मैं प्रसाद लेन आवूं। वाह। महादेव जी ने चढ़ावां। अरे। पछे आगे बरा जाओ। अर तो कहूं तो वणे सरोवर रे माथे आवे। अहं। अर कहूं एक दासी पाणी भरे। अरे। बा दासी ठाकरों री शिकल देखे ने कहूं पर पूछे तो कड़ी देव संभा। छक की हमले है के हुणाओ। दासी रे भाळे ने मुंडे रे बोलिया रे ठाकरां। हणावा भळो बेनड़ ने वाली वातो। यारे गाम रा कई जोरे राज वियो ठाकरां। अण कवण कई रे थारो नाम। मांडवा गढ़ रो कई जोरे राज वियो बाया। अण गजरा मारू है मारो ही नामो। गुण रे जगदीश महादेव रा रे गावता रे जगे मां। अणा प्राकट देरली ने वाळई पापो। शंकर भगवान की जय हो। अर तो दासी भाळे मुंडे बोलिया, हांभळो ठाकरों बात। बात। क्या गढ़ों रा कीजो राज वीन, कावण कीजे थारो नाम। नाम। ए बाया, मांडवगढ़ रो कहीजो राज वी, गजरा मारू मारो नाम। नाम। हो महाराज। है। सूता सवड़ धरी जग विया जागी नहीं। अरे। ए जोता जणों री वाट वे सजना आज पावणा। पावणा। मोरे अठे बे भाइयां है। है। 12 वर्ष हुआ। है। बे भाइयां आपरा नाम री माळा फेरे। है। जो आपने होजी होजी दुनिया भर में परा होजी आई। है। पण कटे आपरो पत्तो लागो कोन। आज सता पधारिया हो। अरे। बे भाइयों लगन करे। अरे। ने आप लेन पधारो। वाह। कोई आपरे कपड़ा लावणा है, कोई लत्ता लावणा है। है। हाँ, कोई खर्चो पाणी करणो। कोन। अर तो वा दासी। वाह। आ कंवर गजरा मारू ने ले। है। दरबार में गई। अरे। हरदास ने ठा पड़ियो के गजरा मारू कंवर होइसे। है। तो बेई भाइयों रे हाथे लगन करी। अरे। और रथ गाड़ी जोत रही। है। रथ गाड़ी रे में बेरावे। है। आपरे कोई दान ढाई जो दे। अरे। अर ने वटा ती रवाने कीधा है। है। तो वे बेई बेना तो वे बेई बेना वे। वे। चार राणियां हुई। अरे। हागे वणे वड रे हेठे आवे रथ गाड़ी छोड़ी है। है। राजा गजरा मारू। अरे। आ महादेव जी ने प्रसाद बीजी साड़ी। हे। आ महादेव जी ने पगे लागे। वे। अन ठा दे वठा ती राणियां ने मांई बैठाड़ी। अरे। रथ गाड़ी रवाने कीधी। हे। कहूं तो आपरे मांडवगढ़ आवे। हाँ। अर कहूं वागवान माली ने कही वो जाय खबर दिए दरबार में तो केड़ी देव संभा। चौकी होम रहे। माली भाळ ने मुंडे रे बोलिया वो ठाकरां। अड़ा वांभळो माली ने वाली वात। हाँ साहब, आज का ये प्रोग्राम श्री सुंदर कैसेट कंपनी की ओर से किया जा रहा है, जालोर। मुख्य गायक सगाराम जी संत, ढोलक बजा रहा है मंगल बामणिया, खंजरी सुराराम, रिकॉर्डिंग धर्मेंद्र सुंदेसा, जालोर। अणा बाजता ढोल रे हराई मांगावजो ठाकरां। अणे परणे ने आया है मारो आजो। अर तो माली आवे खबर दीदी ने बधाई दीदी। के सा गजरा मारू स्यार राणी परणी ने आई है। हे। और वाजते ढोले गावते गीते। अरे। हमेला करे। हाँ। और गजरा मारू ने घरे लावो जेड़ी बात करो। अर तो राजा जाम। हाँ। जगदीश्वर महादेव ऐसी ऐसी कृपा कीधी है। हाँ। जो सौ राणियां ने तो कमान दीधो। हाँ। और राणी दमावंती ने मान दीधो है। हे। आगे धन्यवाद है। अरे। और वो कंवर 12 वर्ष रो देवटो घाली ने घरे आयो। आयो है। तो राजा जाम, हाँ, अब दासियों ने मेली। हाँ। जाओ दमावंती राणी ने केजो। अरे। के थोरो कंवर। अरे। स्यार राणी परणी ने घरे आयो है। आयो है। आज जो हमेला री तैयारी करो। तो दासियों जाई कहूं दमावंती राणी ने खबर दे तो केड़ी देव संभा। सबके हम लेके हुणाओ। ये बात, वाह, ढोलक मास्टर। अमर हो जाओ। बावड़िया भाळ ने मुंडे रे बोलिया रे बाईसा। अड़ा वांभळो छोकरियां वाली वात। मारू रे परणे ने घरे रे आविया ओ बाईसा। अणा स्वामीला री तैयारी रे करावो। पण वो नारे रूपा रा हमेला रे लाविया रे जगे मां। अणा मोतीड़े भरिया रे जाणो थाळो। गवारियो बदावो मूंगे रे मोती रे जगे मां। अणा गावो रे विवाह में वाला गीतो। गुण रे जगदीश महादेव रा रे गावता वो जगे मां। अणा प्राकटी देरली ने वाळई पापो। अर तो दासियां भाळे मुंडे बोलिया, हांभळो बाईसा वात। वात। मारू परणीन घरे आवियो, मारू वदावा जाओ। जाओ। होना रूपा रा हमेळा लेजियो, मोतीड़े भरजो थाळ। थाळ। गावो विवाह रो गीत, कंवर वदावो मूंगे मोती। मोती है। आज तो ढोल वाजतो गीत गावता ही अर बगीसर में हमेळो लेन आया है। आया है। और कंवर गजरा मारू ने वदावे पुकावे। अरे। और ले जाई तखत रे माथे विराजमान कीधा। कीधा है। स्यार राणियां आपरे मेलो शुरू हुए। राणी दमावंती ने मान दीधो है। और सौ राणियां ने कमान दीधो है। आप पूरो गाम भेळो हुओ है। रंग री जाजम कीधी है। अमल कुसुमा गळे रिया है। और राजा जामी। हाँ, मौजूद बैठा तो कई कहूँ तो आ वणी आपरो दीकरो कंवर है, गजरा मारू, अरे। वणे तिलक परो करी। अरे। अर तो कड़ी देव संभा। चौकी हमले। राजा रे भाळे ने मुंडे रे बोलिया रे कंवरिया, अण हांभळ मारूड़ा मारी वात। थारी रे वेली घड़ियाला रे वाजिया वो कंवर सा। घणा धन रे घड़ी ने मोटो भागो। खाजो रे पीजो ने माया रे माणजो वो कंवर सा। अण करजियो मोड़वा गढ़े रो राजो। गुण रे जगदीश महादेव रा रे गावता उमर मा। घणा प्रकट देरली ने वाळई पापो। राजा भाळे मुंडे बोलिया, हांभळो कंवर सा वात। वात। थोरी वेली घड़ियाला वाजिया। एन भलाई अमर नाम राखी। आ कंवर तिलक कीधो है। जाओ ठाकरा। अरे। खाजो पीजो माया माणजो, करजो मोड़व गढ़े रो राज। राज। ए सब आई है तो आपरे धके वागरू रही। आ गजरा मारू रे तिलक कीधो न खाधो पीधो न राज कीनो है। बोलिए शंकर भगवान की जय हो। जगदम्बे मात की जय। आज के आनंद की जय हो। खाधो पीधो न राज कीनो। ये सांवरिया रे, ये जोवा रे सतगुरु जी वाली वाटे, दीना गुरु जी वाली वाटे, फरूं केड़ावी वाट। ए बीरा मारा उड़ी जा रे बनी रा काला कागे, मंडावूं थारी पांखड़। बीरा ओ उड़ी जा रे बनी रा काला।